अथनि पंजों भेरो पेट्रोल बम किराए छॾियो आहे ऐं गुज़र राति ताईं जॾहिं हीउ ऐलान साम्हूं न आयो उन खां अॻु ताईं सभिनी खे इहा पक हुई, इहा उमेद हुई, इहो आसरो हो शायदि हिन भेरे पेट्रोल बम न किरंदो पर रिलीफ मिलंदो, छाकाणि त उन खां अॻु गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां ई हुकूमत मुसलसल इहे दावाऊं कंदी आई त जेका मईशत जी सूरत हाल आहे उहा हाणे बहितर थिए पई। IMF जे हवाले सां बि ॿुधायो वियो ऐं गॾोगॾु इहो बि ॼाणायो वियो त जेके दोस्त मुल्क अॻु कुझु रुकावटूं उन्हनि खां मदद मिलण जे हवाले सां, सपोर्ट मिलण जे हवाले सां, पर हाणे दोस्त मुल्कनि जो सहकार बि मिले पियो ऐं ईंदड़ कुझु ॾींहं जेके हूंदा उन में अव्हांखे मईशत जे हवाले सां हिकु सुठो माहौल नज़र ईंदो, उन जा असर जल्द सां अव्हांखे नज़र अचणु शुरू थींदा। इहो बि ॿुधायो वियो त जेको को बि नओं टैक्स जेको हूंदो उहो पेट्रोल मथां न लॻायो वेंदो, जेतोणीकि हिन वक़्तु बि नाणे वारे वज़ीर जी साॻी दावा आहे त को बि टैक्स न लॻायो वियो आहे, पर हीअ जेका गुज़िरियल राति आवाम सां थी आहे, जेका उमेद हुई उहा नाज़रीन जेका उमेद त ख़तमु थी आहे थिए, पर आवाम सां ईअं चइजे त ॾाढी थी आहे त उहो ग़लति न हूंदो। हाणे सूरत हाल इहा आहे त पेट्रोल वधी चुको आहे, अव्हांखे बि ज़रूरी सुध हूंदी त जेके इतिहादी जमातूं आहिनि जंहिंमें पाकिस्तान पीपल्स पार्टी आहे उन पारां पिणु ॻणतीअ जो इज़हार कयो वियो आहे। ख़ुदि मुस्लिम लीग नवाज़ जी जेका नाइब सदर आहे मरियम नवाज़ साहिबा, मरियम नवाज़ बि उन ते ॻणतीअ जो इज़हार कंदी आहे, ॻाल्हि कयो आहे त आउं न हिन फ़ैसिले जी ताईद कयां थी, न हिन फ़ैसिले सां गॾु बीठल आहे। उन्हनि इहा बि ॻाल्हि कई आहे त मियां नवाज़ शरीफ़ साहिबु जॾहिं उनखे इहा ख़बर पई त हू मीटिंग छॾे हलिया विया, पर हीअ समूरी जेके ॻणतीअ जो जेको इज़हार थिए पियो उन सां अवाम खे कहिड़ो लाभ मिलंदो, उन सां अवाम जो छा थींदो, छा हीअ जेको ॻणतीअ जो इज़हार आहे हीअ कंहिं प्रैक्टिकल कंहिं अमली क़दम में कंहिं अमली फ़ैसिले में चेंज थींदो, छा हीअ फ़ैसिलो हुकूमत खे बदिलाइण ते वापसि वठण ते को प्रेशर विधो वेंदो। हीअ हुकूमत जॾहिं नाज़रीन हिते हुकूमत हुजे या इत्तेहादी पार्टीज़ हुजनि जॾहिं ऑपोज़िशन में मूंखे यादि हूंदो त हिननि महांगाई मार्च बि कया हुआ, साॻी सूरत हाल ई, पर हाणे घणो कुझु फ़र्क़ु न आहे, छा त हाणे ही पंहिंजी हुकूमत अंदरि बि को महांगाई मार्च करण जो सोचनि पियूं, छाकाणि त अवाम तमामु घणो बेज़ार थी चुको आहे। उन खां सवाइ नाज़रीन भेरो ॿीहर पाकिस्तान तहरीक इंसाफ़ सिंध अंदरि जेके पंहिंजूं सरगर्मियूं आहिनि उन्हनि खे तमामु घणो तेज़ करे छॾियो आहे। सिंध में तहरीक हलाइण जो आगाज़ जो ऐलान बि साम्हूं आयो आहे, कुझु जलसनि जो ऐलान बि थियो आहे, जंहिंमां हिकिड़ो जलसो कराचीअ में थिए पियो, हैदराबाद में जलसे जो ऐलान कयो वियो आहे। इहो बि ॼाणायो वियो आहे त सॼे सिंध में असांजी जेका मामरा आहिनि उन्हनि खे वधीक एक्टिव कयो वेंदो, त हीअ जेका एंट्री थिए पई ॿीहर इमरान ख़ान साहब जी PTI जी जेके वधंदड़ सरगर्मियूं आहिनि सिंध अंदरि उनखे पाकिस्तान पीपल्स पार्टी कीअं पई ॾिसे, कहिड़ा चैलेंजिस उन्हनि जे लाइ पैदा थी सघनि था, छाकाणि त अॻियां हली नंढी चूंड बि आहे, जेका लोकल बॉडी इलेक्शन आहे उनजो ॿियो मरहलो बि रिथियल आहे। समूरा मामरान जिन खे जो कि प्रोग्राम में डिस्कस कंदासीं, जेको पैनल मूंसां गॾु मौजूदु आहे उनजो तारुफ़ असां कराईंदसि। कराची स्टूडियो में मूंखे जॉइन कियो आहे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा सीनियर अॻवान आहिनि, MP आहिनि शहज़ाद कुरैशी साहब, मूंसां गॾु कराची स्टूडियो में मौजूदु आहिनि। आजिज़ धामरा साहब आहिनि, पाकिस्तान पीपल्स पार्टी सां ताल्लुक़ रखंदड़ सीनियर अॻवान आहिनि। नाज़रीन मूंसां गॾु मौजूदु आहिनि फ़ोन लाइन ते जो कि प्रोग्राम में मूंसां गॾु शरीक आहिनि। एजाज़ शेख साहब आहिनि, सीनियर सहाफ़ी आहिनि, तज़िया निगार आहिनि, मूंसां गॾु मौजूदु आहिनि नाज़रीन फ़ोन ते ऐं वीडियो लिंक ते मूंखे जॉइन कियो आहे। GDA सां ताल्लुक़ रखंदड़ अॻवान आहिनि मखदूम मोहसिन साहब, मूंसां गॾु वीडियो लिंक ते मौजूदु आहिनि। मां सभिनी खे भलीकार कयां थी अॼु के प्रोग्राम में ऐं आगाज़ कयां थी। शहज़ाद कुरैशी साहब आपसे आगाज़ करती हूँ। मैंने कुछ जिक्र किया, शायद आपको भी उम्मीद हो क्योंकि बड़े दावे किए गए, कुछ दिनों से बड़ी उम्मीद दिलाई गई और सबको ये आसरा था, तो ये तो बड़ा कल अवाम के साथ एक किस्म का प्रैंक हो गया कि बताया कुछ गया हुआ कुछ। देखिए हमें जो हुकूमत से तो किसी भी रिलीफ की तवक्को है ही नहीं, और हम ये चीज़ जानते हैं कि ये पूरी अपोजिशन जब खान साहब की गवर्नमेंट थी तो इन्होंने एक प्रोपेगेंडा और एक नैरेटिव बिल्ड करने की कोशिश की कि ये जो सारी महंगाई है और ये जितनी भी महंगाई हुई है ये सिर्फ़ और सिर्फ खान साहब या उनकी माशी टीम की नाकामियों की वजह से हुई है। ओवरऑल जो पूरी दुनिया के अंदर सारा सिनेरियो अगर आप देखें तो जितनी कीमतें हैं, प्राइसेस हैं, चाहे वो ऑयल प्राइसेस हों, कमोडिटीज़ हों, डिफरेंट कमोडिटीज़ हों, सबका बहुत बुरा हाल चल रहा था। फिर कोरोना भी आ गया था। ये हम बार बार हर प्रोग्राम में हम लोगों को बता रहे होते हैं, क्योंकि देखें हम पॉलिटिकल पार्टीज़ को अपना नैरेटिव लोगों के सामने रखना होता है। आज मुझे समझ में नहीं आता कि ये उस वक्त जब ये मिफ्ता इस्माइल साहब जब TV पे आके और मुख्तलिफ बयानात देते थे, और SN इकबाल हों या ख्वाजा बरदरान हों या जो भी पीपल्स पार्टी से नून लीग के जो दूसरे लीडरान हैं, उन सब ने इसी तरह की बातें की थी। अब मुझे समझ में नहीं आता कि रातों रात बिजली की कीमत 10 रुपये बढ़ जाती है, 11 रुपये बढ़ जाती है। पेट्रोल की प्राइसेस तो दिन में लोग कपड़े बदलते हैं, इसी तरह ही हो रहा है कि
चंद दिनों की बात होती है और फिर कस्में खाई जाती हैं और प्रेस कॉन्फ्रेंस की जाती है कि हम इस पे 1 रुपया एक्स्ट्रा टैक्स नहीं लगाएंगे, और रातों रात फिर आपने फिर पेट्रोल बढ़ा दिया। तो मैं ये जानना चाहता हूँ कि या तो आप तय कर लें कि आपसे ये मुल्क कंट्रोल नहीं हो रहा, आप जिस तरह साजिश से आए थे, तो आप खैर बात कहें इस गवर्नमेंट को। अभी आपने ये भी देखा कि तमाम टेलीविज़न पे और तमाम जगहों पे इस तरह की बातें चल रही थी कि वज़ीर-ए-आज़म को अपनी कैबिनेट डिवीज़न की मीटिंग से उठ के जाना पड़ा। तो अब कुछ तो होगा, जो धुआं उठ रहा है कहीं ना कहीं तो थोड़ी बहुत आग लगी होगी। इत्तेहादी नाखुश हैं, इत्तेहादी देखिए ये तशवीश का इज़हार भी कर रहे हैं, सब ड्रामेबाजी कर रहे हैं इत्तेहादी, चाहे वो पीपल्स पार्टी हो, चाहे वो नून लीग के अंदर एक शीन लीग है और एक नून लीग है, सब ड्रामेबाजी कर रहे हैं। इनको आवाम से अगर हमदर्दी होती तो ट्विटर पे नहीं होते, जाके शहबाज शरीफ साहब से अपने चचा से बात करते कि कम करें। नवाज शरीफ साहब ने भी वहाँ से बड़ा एक गमगीन बयान दिया और खून के आंसू रो रहे थे, इधर जरदारी साहब भी बयान दे रहे हैं। तो आप कर क्या रहे हैं? आप इत्तेहादी हैं, आप वजारत अपनी मर्जी के ले रहे हैं, आप सारी जो प्रिविलेजेस हैं वो आप इंजॉय कर रहे हैं। बिलावल साहब पाकिस्तान में होते ही नहीं है, खूब घूम फिर रहे हैं, आप सब कुछ कर रहे हैं। जब पेट्रोल भरने की बारी आती है तो आप ट्वीट कर रहे हैं। तो आप मुखलिस हैं आवाम से, और आप तो दावा करते थे कि महंगाई पे जो जुल्म होना नहीं चाहिए, तो बैठे इत्तेहादियों का इजलास बनाएं। और वो जो मौलाना साहब हैं जो इतना दुख रखते थे जब से उनके बच्चों को और भाइयों को वजारतें मिली हैं, वो तो बिल्कुल ही चुपचाप होके बैठ गए। तो आवाम का दर्द कहाँ है? वो महंगाई मार्च कहाँ है? 5 रुपए के लिए तो इस्लामाबाद चले गए थे। तो अब ये जो हम पे जो रोजाना एक बॉम्ब गिराते हैं, आवाम पे बॉम्ब गिराते हैं, तो ये कब जाके इनको ये एहसास होगा? चलें, आजिज साहब हमारे साथ मौजूद है, उनसे जवाब ले लेते हैं। ठीक शहजाद साहब, आपका पॉइंट आ गया। आजिज साहब छा चवंदो शहजाद कुरैशी साहब खे ॿुधो आहे इहो आवाज़ हाणे तक़रीबन हर माण्हूअ जो आहे त ही केसि ताईं मुख़लिसी आवाम जो दर्द असांखे रुगो ट्विटर ते नज़र ईंदो, उन खां ॿाहिरि अमली तौर ते करे नज़र ईंदो? बिस्मिल्लाह रहमान रहीम। ॾिसो नाजिया, पहिरीं ॻाल्हि त जेको पेट्रोल जी प्राइसिस जे वधण जो तव्हांजो सुवालु आहे, त असां फीलिंग उहा ई आहे जेका आवाम जी आहे, ऐं प्राइसिस वधण जी तकलीफ़ जेका आहे उहा आम पाकिस्तानी सां गॾु असां सभिनी खे आहे, ऐं उन ते तफ़शीश जो इज़हार असीं सभई करे सघूं था। पर जेका मेन तफ़शीश जो इज़हार आहे उहो उन पार्टी, नाइल तरीन पार्टी, ड्रामेबाज़ पार्टी, जेका हींअर माण्हुनि खे बेवकूफ़ ठाहे पंहिंजो कूड़ फिलहाल तेज़ी सां विकिणी रही आहे। हिननि खे जंहिं जेका टाइमिंग हुई, जेका ड्यू टाइमिंग हुई IMF वटि वञण जी, उन में ही न विया। हिननि खे सक्सेसफुल मुआहिदा ड्यूरिंग टाइमिंग ते न कया IMF ते, ऐं नतीजतन हिननि पाण बि महांगाई वधाई, ऐं हिननि पाण डॉलर जो रेट वधायो, ऐं हिननि पाण 3 महीननि में, 3.5 महीननि में पाकिस्तान जी तारीख़ जो रिकॉर्डेड कर्ज़ वरितो। ऐं उहो रिकॉर्डेड कर्ज़ खे जॾहिं असीं चेक था कयूं त उन कर्ज़ मां का बि शइ न थी सघी। पाकिस्तान जी तारीख़ में जेकॾहिं माज़ी जी हुकूमतुनि कर्ज़ वठी चोर हुयूं, त पाकिस्तान जी जेका साबिक़ा हुकूमत जेका 3.5 साल हुई, उन एतिरो कर्ज़ वठी जेकॾहिं मुल्क खे मज़ीद कर्ज़ी करे विया। तव्हां सम्झां थो उहे हुकुमरान धाड़ियल आहिनि, जंहिंजो नालो ख़ुदि PTI आहे, जेको हींअर मुंहिंजो दोस्त चए पियो ड्रामेबाज़ी। ॾिसो, इन सॼी सूरत हाल में पाकिस्तान जी मईशत खे वेंटिलेटर ते रखी विया हलिया, ऐं ज़ाहिरी आहे जॾहिं मरीज़ वेंट ते हूंदो आहे त कंहिं बि डॉक्टर खे हुनजो इलाज करण जे लाइ तर जूं कोशिशूं करणियूं पवंदियूं आहिनि। ऐं उन खां पोइ मुआशी टीम जेका आहे उन जी पूरी कोशिशि आहे। ही सऊदी अरब खे नाराज़ करे विया, उन जा असरात पाकिस्तान जी मईशत ते पिया। हिननि सीपेक खे बंदि करे चाइना खे नाराज़ कयो, जंहिंजा असरात पाकिस्तान ते पइजी रहिया आहिनि। ऐं हिननि दुनिया जे सभिनी उन्हनि मुल्कनि खे नाराज़ कयो, जंहिंजे करे मईशत जेका आहे उहा वेंटिलेटर ते हली वई। पूरी कोशिश आहे त पाकिस्तान जी मईशत खे वेंटिलेटर तां हटाए ICU IFU खां पोइ उनजे घर वापसि मरीज़ खे मोकिलिजे। तेसिताईं डेफिनेटली जेका सूरत हाल आहे उहा मुंहिंजे लाइ तशवीशनाक आहे, पाकिस्तान जे आम शहरी जे लाइ तशवीशनाक आहे। ऐं उनजी सॼो जेको ज़िम्मेवारी आहे, सॼी जेका ज़िम्मेवारी आहे उहा पाकिस्तान जे उन चोर माण्हू जंहिं पंहिंजा अकाउंट लिखाया, जेको हींअर सादिक ई अमीर न आहे, जेको पंहिंजे जलसे जे लाइ 13 अगस्त ते पाकिस्तान जा झंडा लाहे रहियो आहे लाहौर जे अंदरि, इहा सॼी सूरत हाल जी ज़िम्मेवार PTI ते आहे। ऐं उन्हनि खे पाकिस्तान माफ़ियो थियणु खपे। आजिज़ साहब, इन हद ताईं मां दुरुस्त चयो त जेका मईशत जी सूरत हाल हुई उहा तमामु घणी नाज़ुक हुई जॾहिं ही मामिलो थियो, जॾहिं हुकूमत अवां जी आई। उन खां पोइ पर मूं ज़िक्र कयो हाणे जे कुझु ॾींहंनि जो, सिर्फ़ु कुझु ॾींहं जेकॾहिं पोइ ते वञूं त अवां जी जेका इत्तेहादी पार्टी आहे, हुकूमत में मौजूदु आहियो, असांखे ये बार ये ख़बरूं ॿुधायूं वयूं त सूरत हाल बहितर थी आहे, मईशत जे हवाले सां मामला बहितर थिया आहिनि,
बिलावल साहब जेके विज़िट्स कया उन जो हाणे सुठो रिज़ल्ट साम्हूं अचे पियो। इहो बि ॿुधण में आयो त दोस्त मुल्क ठही विया आहिनि, IMF वारा मामला तय थी विया आहिनि, मईशत जे हवाले सां सुठा ॾींहं आहिनि, पोइ हीअं छो थियो आहे? सॼी दुनिया में असां ॿुधूं पिया त पेट्रोल सस्तो थियो आहे, हिते महांगो, पेट्रोल ते ॻाल्हि ख़तम न पई थिए, बिजली आहे, गैस आहे। जी, पाकिस्तान जी मईशत जो जेको इलाज जेकॾहिं 2 या 3 महीननि में आहे त जवाब ईंदो त मुमकिन न आहे। इन तमामु सूरत हाल जी ज़िम्मेवारी उहो शख़्स ते अचे थी, उन पार्टी ते अचे थी जेको हर मामले में एब्सोल्युटली नॉट चवंदो हो। अॼु उहो माण्हू चए थो त मुंहिंजी ग़लती हुई। उन्हनि सभिनी मुल्कनि सां पंहिंजा तालुकात ख़तम करण ते जॾहिं अॼु हू चए थो एब्सोल्युटली नॉट मेरी ग़लती थी, त इन जो इशारो इन तरफ़ वञे थो त ख़राब सूरत हाल जे मिलण खां पोइ हाणे और सऊदी अरब ऐं IMF जी किस्त खां पोइ इहा सूरत हाल मज़ीद बहितर थींदी। मौजूदा हुकूमत जॾहिं इक़्तिदार में आई त उन चयो त या त असीं गारियुनि खां डिॼूं हा या त पाकिस्तान जे उन मईशत खे वेंटिलेटर खां कब्रिस्तान ताईं पहुचाए छॾिजे हा, पर उन में इंटरवेन कयो वियो। जी मदद सां ठीकु आहे सर, फेयर इनफ। मूंखे अॻियां बि वधणो आहे, मूंखे सिर्फ़ एतिरो ॿुधाइजो, मूंखे सिर्फ़ एतिरो ॿुधाइजो जेकॾहिं सभु ॻाल्हियूं त मौजूदा अर्ज़ करे वञा त मौजूदा हुकूमत इहा ॻाल्हि ज़रूरु चई त 6 महीननि ताईं इन सूरत हाल खे कंट्रोल करण में माण्हुनि जो गुस्सो, कावड़, तनक़ीद ऐं क्रोध खे असांखे मुंहुं ॾियणो पवंदो। पर मुल्क जे ख़ातिर असां पंहिंजे तनक़ीद जा उहे सभई तीर, उहे सभई दरवाज़ा खोले रखिया आहिनि जेके हिननि नाइल तरीन ऐं नाकाम तरीन हुकुमराननि जे ख़िलाफ़ आहिनि, जिन हिननि खे सादिक ऐं अमीन चयो। अॼु उहो सादिक निसार बि हिन क़ौम जो मुजरिम आहे। उन्हनि सभिनी खे फेयर इनफ, तव्हांजो पॉइंट अची वियो। पर राज साहब मूंखे हाणे हिते सिर्फ़ु एतिरो ॿुधाइजो, अॻियां वधण खां अॻु अवां जी सभु ॻाल्हियूं सही अवां ॿुधायो त असीं इहे जेके तनक़ीद जा तीर आहिनि पंहिंजे मथां खयां आहिनि, पोइ गणतीअ जो पोइ इज़हार छो पिया कयो इन फ़ैसिले ते, पेट्रोल वधण ते? इहो छो पिया चओ त असांखे मशावरत में शामिल न कयो वियो? पोइ इहा ॻाल्हि छो पई करे पीपल्स पार्टी जॾहिं अवां कन्विंस्ड आहियो, अवांखे ख़बर आहे त इहा ॻाल्हि सही आहे? पार्टी जो बतौर इतिहादी पीपल्स पार्टी जो राइट आहे त जेकॾहिं कंहिं फ़ैसिले में को फ़ैसिलो राति जो थी वियो ऐं उन ते पंहिंजी तफ़सीश जो इज़हार कयो, इहो डेमोक्रेटिक वे आहे, उन में का अहिड़ी ख़राब ॻाल्हि कान्हे का। राइट त अवां जो आहे, पोइ उन ते तव्हां मुतफ़िक़ बि न आहियो, अवां जो डिफेंड बि कयो पिया ऐं चयो पिया त असांजो मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो त मुतमिन सिर्फ़ु पीपल्स पार्टी न आहे, मुतमिन पूरो पाकिस्तान जे अवाम जो मसइलो आहे त जंहिं मईशत खे वेंटिलेटर ते पुॼाए विया, उन मरीज़ खे वापसि ICU में खणी अचण जे लाइ अञा 2 महीना दरकार आहिनि। इंशाअल्लाह मरीज़ ठीकु थी पंहिंजे घर वेंदो। इहा कमिटमेंट आहे हिन हुकूमत जी, हिन इतिहादनि जी, हिन क़ौम सां। ठीकु आहे साहब, पर फ़िलहाल अवां सभु नाख़ुशि आहियो ऐं अवां तहादी नाख़ुशि आहियो त अवां उहा कमिटमेंट कीअं पूरो कंदो? अवाम सां इहो मूंखे सम्झ में कोन पियो अचे। अमीननि हिन मुल्क जो बेड़ो ॿोड़े छॾियो ऐं पोइ हुननि IMF जा वञी पेर पकड़िया, पर टाइमली वञनि हा त अॼु शायदि ही मुल्क एतिरो सफ़र न करे, हिन मुल्क जो अवाम एतिरो सफ़र न करे। ठीकु आहे साहब, मुंहिंजो पॉइंट अची वियो। मूंसां गॾु एजाज शेख साहब बि आहिनि, मखदूम मोहसिन साहब बि आहिनि। एजाज शेख साहब, अवां छा चवणु चाहींदो? मौक़िफ़ ॿुधो अवां आजिज़ धामला साहब जो बि, शहज़ाद कुरैशी साहब जो बि, छा चवंदो अवां? मां सम्झां थो त पेट्रोल जी क़ीमत वधाइण में जेतिरी माज़ीअ जी हुकूमत गुनहगार हुई, ओतिरी मौजूदा हुकूमत गुनहगार आहे। इहे जेके नूरा कुश्ती आहे, मां सम्झां थो त इहे जेके इहे चवनि था त असांखे ख़बर ई कोन हुई ऐं असांखे एतमाद में न वरितो वियो। का बि फ़ैसिलो एतमाद में वठण खां सवाइ इताद जो न थींदो आहे। हिन वक़्तु जंहिं वक़्तु हुकूमत आई त उन वक़्तु खाम तेल जी क़ीमत $115 ऐं $120 पर बैरल लिखियल हुई। हाणे जी अॼोकी जेका क़ीमत आहे उहो $75 ऐं खाम तेल जी क़ीमत $80 पर बैरल आहे। हाणे जॾहिं 20, 25, 30 बैरल जेकॾहिं डॉलर घटिजी वई आहे त पोइ त वरी डॉलर जी क़ीमत पाकिस्तान में मुसलसल घटी आहे ऐं $17 डॉलर जी क़ीमत घटी आहे। उन खां पोइ त को जवाज़ ई नथो थिए त को पेट्रोल जी क़ीमत वधाइजे। सभु माण्हू चवनि पिया त पेट्रोल जी क़ीमत एक्सपेक्ट थी कई वञे, उमेद थी ॾेखारी वञे त पेट्रोल जी क़ीमत हिन वक़्तु $20-22 घटि थी। उन्हनि माण्हुनि खे जॾहिं ओचितो ॿुधायो वियो त $70, पौणा $70 तव्हां पेट्रोल जी क़ीमत वधीक थी वई, यकीनन मूं वांगुरु या सभिनी आम माण्हुनि वांगुरु सभिनी जे लाइ इहो हिकिड़ो अचरज वारी ॻाल्हि हुई त हुकूमत ॻाल्हि करे थी अवाम जे रिलीफ थी, ऐं जॾहिं अवाम जो रिलीफ ॾेई बि सघनि था, हालतूं बि उहे आहिनि, पोइ बि जेके नथा ॾियनि त मां सम्झां थो त उन ते उन्हनि जो इहो चवणु त असांखे एतमाद में न वरितो वियो आहे कंहिं बि इतादीअ जो, उनखे मञण जी का ज़रूरत कोन्हे। जेकॾहिं मोहतरमा मरियम नवाज़ साहिबा हिकिड़े ट्वीट जे ज़रिए
जेकॾहिं उहा राज़ी न आहे पेट्रोल जी क़ीमत मां त हिकिड़े ट्वीट जे ज़रिए जेकॾहिं उहा वापारियुनि तां टैक्स ख़तमु कराए सघे थी त उनजी हुकूमत आहे उहा ॿियो ऑर्डर जारी करे त इहो असां वापसि था वठूं ऐं या जेकॾहिं वापसि नथा वठूं त उनजो जवाबु कोर्ट जे वज़ीर ॿुधाए इहो ठीकु चवणु त माज़ीअ में सभु कुझु कयो वियो इहो हाणे जेको बयानियो आहे इहो पुराणो थी वियो आहे सही माज़ीअ में जेको कुझु थियो उहो थियो तव्हां जेको कुझु कयो उहो ॿुधायो असांखे ठीकु मां बिल्कुलु सम्झां थो त इनजी सॼी हुकूमत ज़िम्मेदार आहे सभु इत्तेहादी ज़िम्मेदार आहिनि उन में नवाज़ शरीफ़ साहिबु उन में आसिफ ज़रदारी साहिब जा बयान पंहिंजी जाइ ते पर असां सम्झूं था त इहे सभिनी हिकिड़ो ग़लति फ़ैसिलो कयो आहे ऐं फ़ैसिलो ॾाढो आवाम दुश्मन आहे उनजो ॾाढो ग़लति रिएक्शन पवंदो हिन गवर्नमेंट जी ठीकु। मक़बूलियत ते बि ॾाढो बुरो असरु ठीकु है जैसा मैं तमामु अहम ॻाल्हि कई त हुकूमतुनि जो कमु पॉलिसी ॾियणु हुजे थो फ़ैसिला वठणु हुजे थो कानून साज़ी हुजे थो हुकूमतुनि जो कमु ट्वीट करे कंडेम करणु या ॻणतीअ जो इज़हार करणु बहरहाल नथो हुजे मखदूम मोहसिन साहब मूंसां गॾु आहिनि मखदूम साहब अवां छा चवणु चाहींदो हिन ते मैडम ॾिसो आउं सम्झां थो असांजे मुल्क जो सभिनी खां वॾो मसइलो आहे पॉलिटिकल अनसर्टेनिटी हाणे हींअर असांजे मुल्क जी तव्हां अगरि डीपली अगरि पाकिस्तानी पॉलिटिक्स ते नज़रसानी कंदो त पाकिस्तान जो प्रेसिडेंट PTI सां वाबस्ता आहे प्राइम मिनिस्टर नवाज़ शरीफ़ सां वाबस्ता आहे फॉरेन मिनिस्टर पीपुल्स पार्टी सां वाबस्ता आहे त हिन मुल्क खे हिकिड़े फ्रेश मैंडेट जी ज़रूरत आहे फ्रेश इलेक्शन जी ज़रूरत आहे तॾहिं ई मुल्क में अनसर्टेनिटी जी सूरत ख़तमु थींदी हाणे हिकिड़े तरफ़ जिन पॉलिसीज़ ते माज़ी जी गवर्नमेंट ते तनक़ीद कई वेंदी हुई उहे साॻियूं शयूं दोहिरायूं पियूं वञनि अगरि तव्हां 3.5 सालनि जो पेट्रोल हाइक ॾिसंदो ऐं वरी हींअर 4 महीननि जो पेट्रोल हाइक खे थी कंपेयर कंदो त तव्हांखे हिन 4 महीननि वारी शायदि फिगर कुझु हुन खां वधीक हूंदी ऐं उन खां अलावा चयो वेंदो हो त अवाम खे रिलीफ ॾिनो वेंदो रिलीफ त छुटो पाण उन्हनि जे जिन माण्हुनि जे करप्शन में मुलविस आहिनि उन्हनि खे हिकिड़ी फ्री पाथ ॾिनो पियो वञे ऑर्डिनेंस ज़रिए त इलेक्टोरल प्रोसेस खे ठीकु करणो हो त हिकिड़े पासे छुटो पर हाणे रुॻो तरमीम करे नैब खे कमज़ोर कयो वियो आहे इदारनि खे कमज़ोर कयो आहे हाणे जी मिसाल 50 करोड़ जे अंदरि जेको करप्शन कंदो उनखे त जहिड़ो जस्ट लाइक फ्री हैंड ॾेई छॾियो आहे मौजूदा हुकूमत ऐं जेके पॉलिसियूं जेके बयानियूं नवाज़ शरीफ़ साहिब जो या मरियम बीबी जो जेको बयानियूं हो उन बयानी खे तव्हां मुकमल तौरु हटी विया आहिनि ही पहिरीं फ्रेश इलेक्शन जी ॻाल्हि कंदा हुआ ठीकु आहे आवाम अगरि 3.5 साल हुननि जी परफॉर्मेंस ठीकु न हुई त ही फ्रेश इलेक्शन्स कराइनि हिननि जो मक़सदु इहो अथसि इक़्तिदार में अची तरमीमूं करे ऐं फॉरेन इलेक्शन अनाउंसमेंट हाणे 4 महीना थी विया आहिनि हाणे इलेक्शन जी थी ॻाल्हि करण जे लाइ तयारु कोन्हनि त इहा अनसर्टेनिटी आहे पॉलिटिकल अनसर्टेनिटी आहे हाणे माण्हुनि खे ख़बर कान्हे फेडरल मिनिस्टर्स खे ख़बर कान्हे त असीं केतिरो वक़्तु रहंदासीं प्राइम मिनिस्टर खे इहा ख़बर कान्हे त केतिरो वक़्तु प्राइम मिनिस्टर ख़ुदि नवाज़ शरीफ़ साहिब जे प्रेशर में नवाज़ शरीफ़ साहिब हिकिड़ी ॻाल्हि थो करे इत्तेहादी ॿी ॻाल्हि था कनि मौलाना फज़लुर रहमान इत्तेहादनि में अञा ई टी ॻाल्हि थो करे जेको असेंबली खां ॿाहिरि आहे त उहो बि हिकिड़ो प्रेशर आहे ऐं उन प्रेशर जे करे अनसर्टेनिटी आहे उन खां अलावा प्रोटेस्ट वारी सियासत हले पई बाई इलेक्शन्स में तव्हां ॾिठो त आवाम पंहिंजे शदीद गुस्से जो इज़हार कयो पंजाब में जेका रिज़ल्ट निकिती हींअर वरी बाई इलेक्शन्स अचनि पियूं हाणे हींअर 9 सीटूं तव्हां इस्तीफ़ा मंज़ूर कयो अथनि 9 ते वरी PTI जे दोस्तनि वरी ख़ान साहब पाण फ़ैसिलो कयो आहे भेण जो हाणे मिसाल तौर जे 9 सीटुनि ते जे ख़ान साहब फॉर सपोज़ अगरि कामयाबु थी बचे थो त वरी बि अनसर्टेनिटी रहंदी को नओं मेंबर हलफ त कोन खणंदा वरी उहो साॻी रिज़ाइन कंदा त जेसीं असां ऐं टॉक्स करण जे लाइ का बि पॉलिटिकल जमात तयारु कान्हे ऐं जेसीं ताईं ॻाल्हियूं न थींदियूं जेसीं ताईं हिकिड़ो हल न थींदो जेसीं ताईं हिकिड़ो मुस्तक़िल मिज़ाजी असांजे पॉलिटिकल माहौल में न ईंदी तेसीं ताईं मईशत असांजी मुस्तहकम न थींदी डॉलर भले हेठि हींअर डॉलर हेठि पियो अचे पर वरी पेट्रोल प्राइसिस तव्हां ॾिठियूं हमेशह यूटर्न्स ते तनक़ीद कई वेंदी कल्ह अगरि तव्हां ॾिसंदो त पहिरीं चयो त तव्हांखे 14 अगस्त ते सरप्राइज़ मिलंदो डॉलर सस्तो पियो थिए ऐं पेट्रोल की बैरल जी हींअर एजाज साहब निशानदेही कई त ओवरऑल आलमी मार्केट में पेट्रोल जी क़ीमत घटि पई थिए डॉलर बि असां वटि सस्तो पियो थिए पोइ छा वजह आहे जो अवाम ते बर्डन विधो वियो आहे छो पेट्रोल जी प्राइस वधाई वियूं आहिनि वरी ॿी ॻाल्हि त ऑपोज़िशन जो कमु तनक़ीद करणु आहे ऑपोज़िशन जो कमु क्रिटिसाइज़ करणु आहे निशानदेही करणु आहे ट्वीट्स करणु आहे गवर्नमेंट जो कमु तनक़ीद करणु क्रिटिसाइज़ करणु ट्वीट्स करणु न आहे गवर्नमेंट जो कमु आहे डिलीवर करणु असीं गुज़िश्ता PTI गवर्नमेंट जा इत्तेहादी हूंदासीं मूंखे यादि आहे तव्हांजे ई प्रोग्राम में गुज़िरियल 3 सालनि खां वठी त शदीद असां ते तनक़ीद कयो तव्हीं कोलिजन पार्टनर्स जो डिलीवर नथा कनि त जिन खे छॾियो छो नथा या साॻी शइ हींअर पीपुल्स पार्टी जे दोस्तनि सां JUI जे दोस्तनि सां ॿियनि दोस्तनि सां इहा शइ शामिल थिए थी तव्हां तहफ़ुज़ात जो इज़हार कयो तव्हीं ट्वीट्स न कयो तव्हीं डिलीवर कयो नथा डिलीवर कनि तव्हीं रस्ता अलॻि कयो फ्रेश इलेक्शन जी हिमायत कयो इलेक्शन ते पोइ आवाम खे डिसाइड कंदो त आवाम छा थो चाहे
ठीक, बिल्कुल सही पिया चयो मखदूम साहब। हुकूमत भी इहा ॻाल्हि करे पई त हिन वक़्तु जेको ज़रूरत आहे वक़्त जी, उहा क़ौमी डायलॉग आहे, उन सां गॾोगॾु इलेक्शन जी ॻाल्हि भी थिए पई। पर शेर साहब, ये सारी बातें अपनी जगह, इलेक्शन के हवाले से अभी तक वो माहौल, वो प्रेशर हम कहें, वो नहीं बिल्ड कर पाई PTI, इसलिए वो शायद टाइम भी ले रहे हैं मज़ीद के मज़ीद 1-2 महीने जलसे किए जाएँ ताकि ये हुकूमत इलेक्शन की तरफ आ जाए, या दाल गलती हुई कहीं नज़र नहीं आई तो अब ये फिर से डिले। देखिए, हमारा एक ही मुतालबा है कि फिल-4 इंतखाबात कराए जाएँ। और आपने देखा कि खान साहब ने सीट से हटने से पहले कहा था कि मैं सीट में बैठ के इतना ख़तरनाक नहीं होऊंगा जितना सड़कों पे होऊंगा। तो मैं तो ये समझता हूँ कि इन सब की नींदें उड़ी हुई, इनको समझ में नहीं आ रहा कि ये करने क्या जा रहे हैं। और वैसे ये अपने फैमिली करप्शन बचाने के लिए, फैमिली लिमिटेड कंपनीज़ को बचाने के लिए तो इकट्ठे हो जाते हैं। काश ये पेट्रोल के लिए भी कल हंगामी इजलास बुलाते, सारे जो सीनियर इनके लीडरान हैं वो सारे जमा होते, ना कि प्रेस कॉन्फ्रेंस करके इसको जस्टिफाई कर रहे होते। लेकिन जलसे तो इससे पहले भी बहुत बड़े हुए आपके, देखिए पाकिस्तान के मुल्क के मुख्तलिफ शहरों में, लेकिन उससे वो प्रेशर नहीं बना, नहीं हुआ तो वो आपका मुतालबा पूरा। देखिए, अगर प्रेशर नहीं होता तो आज एक टीवी चैनल को बंद नहीं किया जा रहा होता, प्रेशर नहीं होता तो आज इतनी घबराहट नहीं हो रही होती। प्रॉब्लम ये है कि ये अपनी टर्म एंड कंडीशन पे इंतखाबात कराना चाहते हैं। हम चाहते हैं आप फ्री एंड फेयर इलेक्शन कराएं। इलेक्शन कमिश्नर जो हैं वहाँ पर एक गैर जानिबदार बंदे को अपॉइंट करें और जल्द से जल्द इंतखाबात करें। ये तो कह रहे हैं बड़े मकबूल हैं, ये तो कह रहे हैं कि सारे हमारे फैसले गलत थे, इनके सारे फैसले सही हैं। चेंज करने की क्यों ज़रूरत पड़ी पाकिस्तान तहरीक इंसाफ को? आप एक तरफ बात करें फिल-4 इलेक्शन में जाने की तैयारी भी हो रही है, और फिर साथ साथ हम देखते हैं कि देखिए, ये आपने बड़ा अच्छा सवाल किया। जलसों का एक स्केड्यूल दे दिया आपने। आप देखिए, सियासी जमातें जो होती हैं वो जलसे भी करती हैं, ठीक, और लोगों से कांटेक्ट में भी रहती हैं, और पब्लिक से जो जमातों को एनर्जी मिलती है ना, वो पब्लिक में जाके ही मिलती है। और दूसरा, आपने बड़ा अच्छा सवाल किया कि आप लोग इलेक्शन क्यों लड़ रहे हैं। हम तो इसको रेफरेंडम कहते हैं। हम तो ये कहते हैं, ये देखो, ये 20 सीटें थी, हमने 15 जीत ली हैं, हम फिर भी आपसे ये मुतालबा करते हैं आप इंतखाबात कराओ। अब जो खान साहब इंशाल्लाह जो 9 जगहों से इंशाल्लाह लड़ेंगे, और तो ये रेफरेंडम है, अवाम निकलेगी और वो ये फैसला करेगी कि इम्पोर्टेड गवर्नमेंट घर जाओ, तुम्हारी यहाँ जगह नहीं है। और ये इंतखाबात जितनी ज़मीनी इंतखाबात करा लें, ये किस्तों में इस्तीफ़े मंजूर करें, हेड द एंड इनको इलेक्शन कराने पड़ेंगे, इनके पास कोई चारा नहीं है। ठीक, एक सवाल जो बार बार उठता है, फिर आज साहब की तरफ जाऊंगी, कि सिंध उस वक्त याद आता है पाकिस्तान तहरीक इंसाफ को, ख्वाह वो मरकज़ में हो या मरकज़ में ना हो, सिंध उस वक्त याद आता है जब सियासी मुखालफिन को टफ टाइम देना हो। अदरवाइज सिंध की बात नहीं होती, और हमें नज़र आते नए नए तजुर्बात नज़र आते हैं, टीम्स तब्दील की जाती हैं, लेकिन सिर्फ उस वक्त ही क्यों होता है? और अभी हम देख रहे हैं कि सिंध के वाले से फिर एक तहरीक का आगाज़ हुआ है, बड़ी सरगर्मियाँ नज़र आ रही हैं सिंध के वाले से। देखिए, सिंध पाकिस्तान का एक बहुत अहम सूबा है, और सिंध का जो शहर कराची है और हैदराबाद, आप बिल्कुल सही कह रही हैं, सिंध के इन 2 शहरों में एक्टिविटीज़ ज़्यादा हुई हैं बनिस्बत इंटीरियर सिंध में। जो सिंध के दूसरे शहर हैं, सखर है, नवाबशाह है, उन जगहों पे भी हुई हैं, लेकिन इतने बड़े पैमाने पे नहीं हुई। ऑब्वियसली हर पार्टी का एक अपनी स्ट्रैटेजी होती है, अपनी चीज़ें होती हैं, लेकिन इसका हरगिज़ मकसद ये नहीं है कि हमने सिंध को इग्नोर किया। हम तो सिंध को जितना हमने सिंध की करप्शन को और सिंध में जो कुछ हुआ है, जो 15 सालों के अंदर पीपल्स पार्टी ने यहाँ पर किसी महकमे में करप्शन नहीं छोड़ी, जितना हमने हाईलाइट किया है, और हमारे MPs ने सिंध असम्बली में बैठ के सिंध की नुमाइंदगी की है। मैं नहीं समझता कि आज तक, इससे पहले MQM भी रही है, इससे पहले और जमातें भी रही हैं, मुस्लिम कायदे आज़म भी रही है, ऐसी अपोजिशन पीपल्स पार्टी को रात को ख्वाब में भी हम लोग नज़र आते हैं। अच्छा, ये मैं आपको बता दूँ। और एक बात सही है कि ऑब्वियसली जो ज़मीनी इंतखाबात होते हैं, जो हुक्मरान जमात होती है, हमारे साथ तो वहाँ भी पंजाब में भी देख लें हर जगह पे क्या हुआ, लेकिन ऑब्वियसली थोड़ा आवाम टिल्ड होती है कि हम नए लोगों को लाने से अच्छा ये है कि हुकूमत तो चली रही है वो हो। लेकिन मैंने आपसे कहा ना, जनरल इलेक्शन आएंगे, आप माहौल देखिएगा, और ये मैं आपको बता दूं, तो मतलब अभी जो ज़मीनी इलेक्शन होने वाले हैं सिंध में, या लोकल बॉडी का जो दूसरा मरला है, उसके वाले से आप जो मेंटली प्रिपेयर हैं कि वो आवाम का टिल्ड वहीं होगा जहाँ जो जिसकी हुकूमत है? देखिए, मैं आपको एक चीज़ आपको सबसे इंपॉर्टेंट बता दूँ, ज़मीनी इंतखाबात की मैंने आपसे बात की, जनरल इंतखाबात की बात नहीं की। नहीं, ज़मीनी उसके बाद लोकल बॉडी का सेकंड जो फेज है, उसका एक एक करके जवाब देता हूँ। कराची और हैदराबाद की थिंकिंग बहुत डिफरेंट है। ठीक, यहाँ शहरी इलाके हैं और बहुत ज़्यादा वो हैं, तो आप और आपको पता है पीपल्स पार्टी हैदराबाद और कराची के अंदर उनकी वो नुमाइंदगी नहीं है जो इंटीरियर सिंध में है। लेकिन इंटीरियर सिंध में
ऑब्वियसली पीटीआई ने इनको टफ टाइम दिया है और इंशाल्लाह पीटीआई देने जा रही है। और अभी मैं आपको एक और चीज़ बता दूं, बल्दियाती इंतखाबात इनको सेकंड फेज में हारते हुए नजर आ रहे थे, जब इन्होंने आगे करवा लिए इलेक्शन कमिश्नर के साथ मिलकर, इलेक्शन कमिश्नर गठजोड़ करके, और अभी भी ये साजिश हो रही है, ये मैं आपको बता दूं, ये लगे हुए हैं कि किसी ना किसी तरह ये इंतखाबात को और आगे लेके जाएं, क्योंकि इनको बल्दियाती इंतखाबात में कराची और हैदराबाद में अब भी शिकस्त नजर आ रही है। और जनरल इलेक्शन में एक और चीज़ मैं आपको बता दूं, 2023 में हो या अगले महीने हो, जब भी जनरल इलेक्शन होंगे इंशाल्लाह सिंध में पीटीआई गवर्नमेंट बनाएगी। आज साहब इंशाल्लाह सिंध में चवनि था त पीटीआई जी गवर्नमेंट हूंदी जॾहिं बि जनरल इलेक्शन थिया। ऐं ॿियो बाक़ी ॿुधो छा चवणु चाहींदो? ॾिसो नाजिया, जेतिरे क़दुरु पीटीआई इन में एक्टिविटी शो करण जी ॻाल्हि करे थी त असीं खेनि वेलकम चऊं था। उहो कराची हैदराबाद समेत पूरी सिंध में जलसा कनि। बिल्कुलु मुल्क में हिकिड़ो सियासी माहौल आहे ऐं पॉलिटिकल हिकिड़ो गवर्नमेंट आहे, हर कंहिंजो राइट आहे पार्टी जो त उहो पूरे पाकिस्तान में जलसा करे। पर पीटीआई खे अहिड़ी बुज़दिली जो मुज़ाहिरो न करणु खपे जीअं हिननि हींअर ऐलान कयो त असां जलसो कंदासीं 13 अगस्त ते इस्लामाबाद में, ऐं हिकिड़ी वज़ीर दाख़िला जी प्रेस कॉन्फ्रेंस खां पोइ हलिया विया लाहौर में, ऐं उते बि मीनार पाकिस्तान जे बजाय हाकी हिकिड़े नंढड़े स्टेडियम में जिते जलसी कंदी का पार्टी करे सघे थी उते हिननि जलसो कयो आहे। त सिंध में हिननि खे पूरी जेको आहे सो ताउन हूंदो त ही पंहिंजा जलसा कनि। नंबर ॿी ॻाल्हि त गवर्नमेंट में सिंध में अचणु ख़्वाब ॾिसण ते का पाबंदी कान्हे, बिल्कुलु ख़्वाब ॾिसी सघनि था। ऐं ॿी ॻाल्हि त हींअर मुंहिंजे दोस्त इहा ॻाल्हि कई त हिननि हिकिड़ो चैनल बंदि करे छॾियो। वो मेरे भाईजान, मोहसिन बेग के खिलाफ एफआईआर आपके लाडले वजीर ने दाखिल कराई थी लाहौर में एफआईए में। आधे घंटे के अंदर आपने उन एफआईए के लोगों को वर्दी पहनने का मौका नहीं दिया था, उनके घर में घुस के और क्या हालत की थी आपने, मतीउल्लाह के साथ क्या हालत की थी आपने, हामिद मीर को किस तरह चैनल पे बैन करवाया था आपने। मगर यहाँ पर तो आपने पाकिस्तान के खिलाफ, पाकिस्तान की एक फोर्स के खिलाफ बातें की हैं। अगर आप में इतनी जुर्रत है तो ये आप जलसों का नाम दे दें, एहतजाजी जलसे, और शहबाज गिल की हिमायत में जलसों का नाम दे दें। आप पूरे मुल्क में मुजाहरे कर दें, शहबाज गिल की हिमायत में मुजाहरे कर दें। डरते क्यों है आप इस बात से? आप जाके खाना पहुंचाएं उसको, आप उनकी फैमिली से रब्ता करें अमेरिका में। तो इसलिए ये बात कहना आप छोड़ दें कि एक चैनल बंद हुआ है। अदालतें आज़ाद हैं और आप तो फेवरेट, अब मैं क्या आपको बात करूं आगे, मगर जाएं अदालत में अपनी एनओ से बात करें। और करप्शन की जहां तक आप बात करते हैं ना, मुझे तो हैरत है और पाकिस्तानी कौम इस बात पे हंसती होगी और रोती भी होगी कि गोगी की करप्शन पे पूरा सूबा जो है उसके ऊपर ठेके पे दे दिया गया था। मैडम ऑनरेबल मैडम गोगी साहबा की बात कर रहा हूँ, मैं बड़ी इज्जत से नाम लेता हूँ क्योंकि हमारी परवरिश ये है। दूसरी बात कि आपने फंड रेजिंग की थी साबिक निसार के साथ मिलके, वो फंड के पैसे कहाँ है पाकिस्तानी कौम को बताएंगे? आप जिस तरह पाकिस्तान का कर्जा लेके बैरूनी मुल्क से आपने वो पता नहीं कहाँ कर दिया आपने। तो वो जो फंड रेजिंग हुई थी आज वो लाखों में भी नहीं है। साबिक निसार, साबिक चीफ जस्टिस पाकिस्तान के, और आपके प्राइम मिनिस्टर साबिक सिलेक्टेड, उन्होंने ये फंड रेज किया था। और इलेक्शन कमीशन कह रही है कि आपने इंडिया से चंदा लिया है, इलेक्शन कमीशन कह रही है कि आपने इजराइल से पैसा लिया है, इलेक्शन कमीशन कह रही है कि आपने वो अकाउंट छुपाए हैं जो आपने सिग्नेचर करके बैंकों में खुलवाए थे और आपने वो इलेक्शन कमीशन में शो नहीं किए। तो आपके सादिक और अमीन का मामला उन इदारों का है। और चीफ इलेक्शन कमिश्नर जो है ना, वो पीपुल्स पार्टी और दूसरी पार्टियों ने नहीं अपॉइंट किया था, वो आपने किया था। अब आप कह रहे हैं कि मुझसे ये काम लिया गया। और पाकिस्तान एक एटमी मुल्क है, अगर ऐसे नॉनसेंस बंदे से कोई काम ऐसा ले सकता है तो फिर मेरे ख्याल में आपके अकल पर इन्ना लिल्लाह व इन्ना इलैहि राजिऊन कह सकते हैं हम। ठीक है साहब, मुझे पॉइंट अची वियो, अवां तफ़सीली ॻाल्हायो, पर अवां हाणे हुकूमत में आयो, ही फंड काॾे खणी विया, छा थियो, उन जो जवाब त हाणे अव्हांखे ॾियणो आहे। त अव्हां कार्रवाई करे सघो था जेकॾहिं अव्हां सम्झो था समूरा मामला थिया आहिनि। एजाज शेख साहब अव्हां वटि ईंदसि। एजाज शेख साहब ॿुधो मां आजिज़ साहब जो मौक़िफ़, शहज़ाद कुरैशी साहब खे मां ॿुधो, मखदूम मोहसिन साहब खे मां ॿुधो, छा कीअं ॾिसो पिया ही मामला अॻियां वेंदे, ख़ासि करे सिंध जी सियासत जे हवाले सां? पाकिस्तान तहरीक इंसाफ़ सम्झे पई त जेको हाणे जे क़िस्म जी तहरीक असीं आगाज़ शुरू कयूं पिया, हाणे ज़मीनी इलेक्शन जे हवाले सां त हू कंहिं हद ताईं पंहिंजो हुनजो माइंड ठहियलु आहे त जेको आवाम जो मूड हूंदो ऐं जेको टिल्ट आहे उहो वधीक जेका गवर्नमेंट आहे उन तरफ़ हुजे थो, नज़र अचे पियो त हू पंहिंजो माइंड कंहिं ताईं ठाहे चुका आहिनि। त हिन भेरे असीं न करे सघंदासीं, विन न करे सघंदासीं, पर जेको जनरल इलेक्शन जी ॻाल्हि करनि पिया त उन में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी हुकूमत नज़र अचे पई खेनि। इहा ॻाल्हि बि कनि पिया त जेको लोकल बॉडी जो ॿियो फेज़ आहे उन में पिणु पाकिस्तान पीपल्स पार्टी खे शिकस्त नज़र अचे पई, इन करे हू पोयां पेर पिया कनि। अव्हांखे छा पियो नज़र अचे?
नाजिया, मां सम्झां थो त जेके सिंधी अवाम जी अक्सरियत आहे उन्हनि जो जेको ट्रेंड आहे, उन्हनि जा जेके सियासी मुतालबा आहिनि, उन्हनि जा जेके सियासी मसइला आहिनि, PTI बदकिस्मतीअ सां उन्हनि खे फेस नथी करे सघे। सिंधी माण्हुनि जो हींअर ताज़ो हिकिड़ी तमामु वॾी मुहिम हली जंहिंमें हुननि धारियुनि जी आबादकारीअ जे ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ शहरनि में वॾा रिएक्शन कया। जी इमरान ख़ान साहब जॾहिं वज़ीर आज़म हुयो त हुन ऐलान कयो त मां अफ़गानियुनि खे, उन्हनि खे, बंगालियुनि खे, इन्हनि खे मां जेको आहे उहो शोहरत ॾींदुसि, नेशनलिटी ॾींदुसि पाकिस्तान जी। कालाबाग डैम ते सिंधी माण्हुनि जो इतफ़ाक़ आहे त कालाबाग डैम कंहिं बि सूरत में न ठहंदो, उनजो इमरान ख़ान साहब हामी आहे। उन खां सवाइ सिंध में ॿिया बि जेके प्रॉब्लम्स आहिनि, डेंगी ऐं भंडार जो जेको आहे सो कब्ज़े जे हवाले सां इमरान ख़ान जो हींअर जेको लाहौर में ख़िताब थियो, उन में बि हुन इहो चयो त मां जॾहिं इक़्तिदार में ईंदुसि त सिंध में तरक़ीअ जे लाइ सभ खां पहिरियां डेंगी ऐं भंडार ते इन्वेस्टमेंट अचे थी ॿाहिरि जी, उहा मूं वटि मौजूदु आहे ऐं उहा मां इन्वेस्टमेंट खे खणी ईंदुसि, जेको सिंधी माण्हुनि जे ख़िलाफ़ु आहे। इन खां सवाइ बि ॿिया बेशुमार मसइला मां तव्हांखे ॿुधाए सघां थो, शायदि प्रोग्राम जो वक़्तु ख़तमु थी वञे। जेके सिंधी माण्हुनि जा प्रॉब्लम्स आहिनि उनजे बरक्स बीठो आहे, उनजो वितड़ बीठो आहे PTI। इहो ई सबबु आहे त सिंध में PTI खे को सरगर्म लीडर अञा ताईं को मिली न सघियो आहे। जेकॾहिं तव्हां ॾिसो त मुमताज़ भुट्टो साहिबु जंहिं वक़्तु हुयो, या उनजो पुटु PTI में आहे, या हींअर जतोई साहिबु, जतोई फैमिली आहे, बेटो जतोई जी, उहा PTI में आहे। पर उन्हनि खे बि इहा ख़बर आहे त PTI जा जेके मसइला आहिनि, PTI जा जेके एक्शन आहिनि, उहे सिंधी माण्हुनि जे ख़िलाफ़ु आहिनि। उन्हनि खे उहे PTI में हुजण जे बावजूदि बि खुली करे, या जेको आहे सो थर में जीअं अॻूणो वज़ीर आला आहे, इहे जेके माण्हू आहिनि उहे खुली करे PTI जी हिमायत नथा, पीपल्स पार्टी जी मुखालफ़त ज़रूरु कंदा, पर उहो उन्हनि खे ख़बर आहे त जेकॾहिं असां PTI जे उन्हनि मुतालबनि जी, असां जेकॾहिं कालाबाग डैम जी हिमायत कंदासीं, धारियुनि जी अचण जी हिमायत कंदासीं, डेंगी भंडार जी हिमायत कंदासीं, ठहण जी, कब्ज़े जी, त पोइ माण्हू असांखे सियासत करणु कोन ॾींदा। इन जे करे इमरान ख़ान खे भले सिंध में जलसा करण जो हक़ु आहे, ऐं साबिक़ वज़ीर आज़म आहे, हिकिड़ी मक़बूल पॉलिटिकल पार्टीअ जो लीडर आहे, उनजो हक़ु आहे सियासी तौर ते जलसा करे, सॼी सिंध में जलसा करे, मुख़्तलिफ़ माण्हुनि खे जमा करे। पर उन्हनि खे जेकॾहिं सिंध में अचिणो आहे ऐं सिंध में पंहिंजा पेर खोलणा आहिनि, त घटि में घटि सिंध दुश्मन जेके इशूज़ आहिनि उन्हनि ते पंहिंजो वाज़े मौक़िफ़ अख़्तियार करणो पवंदो। हिकिड़ो U-टर्न, उनखे 2-3 U-टर्न उनखे उहो ई वठण जो हू थिए थो त U-टर्न वठणु कामयाबु सियासतदान जो कमु आहे। एजाज़ साहब, बिल्कुलु सही ॻाल्हि पिया कयो त जेके सिंध दुश्मन मनसूबा आहिनि या सिंध दुश्मन जेके इशूज़ तव्हां ॻणाया, त उन्हनि ते आवाज़ बि बुलंद करणो पवंदो, अमली जेके क़दम को हुजे उहो बि खणणो पवंदो। पर तव्हांखे ज़रूरु यादि हूंदो, मखदूम साहब ॾे वेंदसि, मखदूम साहब तव्हां GDA खे रिप्रेज़ेंट कयो पिया ऐं GDA हमेशह इन्हनि इशूज़ जी ॻाल्हि कई आहे, ऐं असीं हमेशह इहो बि ॿुधो त मुख़्तलिफ़ वक़्तनि ते पंहिंजे कंसर्न्स जो इज़हार बि कयो वियो त असीं बार बार इहा ॻाल्हि PTI जे आॾो रखूं पिया, PTI चेयरमैन जे आॾो रखूं था त ही सिंध जा इशूज़ आहिनि, मामरान, पर उन्हनि ते का बि सुनवाई न थी आहे। असीं हर भेरे इहा ख़दशा ॿुधासीं। हाणे एजाज़ साहब जी ॻाल्हियूं बि मां ॿुधियूं त कहिड़े रीत अॻियां वधंदो, छा थींदो, ईंदड़ जेका चूंडूं, नंढी चूंड हुजे या जनरल इलेक्शन हुजे, जेकॾहिं ही साॻिया मामला बरक़रार रहिया त पोइ रिज़ल्ट में कीअं फ़र्क़ु ईंदो? ॾिसो मैडम, सिंध जी पॉलिटिक्स जा डायनेमिक्स तमामु डिफरेंट आहिनि, ऐं सिंध वाहिद बदकिस्मत सूबो आहे जेको सभिनी खां वधीक रेवेन्यू जनरेट करे थो ऐं सभिनी खां वधीक नज़रअंदाज़ थिए थो। उहा ई शइ तव्हां ॾिसो त सॼे सूबे जो वॾे खां वॾो शहर आहे कराची जो डिफेंस में आउं बि रहां थो, डिफेंस में मुंहिंजा 2 घर आहिनि, पर डिफेंस जी हींअर बरसाति में अहिड़ी ख़राबु सिचुएशन आहे गुज़िरियल 10-15 ॾींहंनि खां वठी त असांजे बंगलनि जे अॻियां गोॾे जेतिरो पाणी बीठो आहे। उन खां अलावा हमेशह हुकुमरान XYZ जेके बि हुजनि सिंध खे रिलीफ ॾियण जी ॻाल्हि नथा कनि। 15 सालनि खां वठी, ऑलमोस्ट 13 सालनि खां वठी पीपल्स पार्टी जी सूबे में हुकूमत, हुननि जी का टॉलरेंस कान्हे। नवाज़ लीग जी वफ़ाक़ी हुकूमत जॾहिं बि अचे थी, हू हिकिड़ो कॉन्ट्रैक्ट त पीपल्स पार्टी खे हवाले करे छॾींदा, सिंध ते ॻाल्हाइण जे लाइ तयारु कोन्हनि। PTI जी पुठी गवर्नमेंट हुई, तव्हांखे यादि हूंदो असीं हुन एतादी हूंदासीं, पर असां जिन शयुनि ते ख़िलाफ़ु करणो हो असीं हुन ते ख़िलाफ़ बि कंदासीं। असीं हुननि जे बेटनि वारो इशू थियो, असां हुन ते ख़िलाफ़ु कयो। पर इख़्तिलाफ़ करण खां सवाइ ॿियो छा थींदो जंहिंसां रिज़ल्ट तब्दील थींदो? जेका ॻाल्हि जेका दावा कनि पिया शहज़ाद कुरैशी साहब त जनरल इलेक्शंस में असांजी हुकूमत हूंदी सिंध अंदरि, उहो कीअं मुमकिन थींदो? ॾिसो,
सिंध में हिकिड़ो वॾो वैक्यूम आहे। सिंध में बिल्कुलु ॿी पार्टी जी हुकूमत ठही सघे थी, पर उन जे लाइ पॉलिसीज़ खे तब्दील करणो पवंदो। कालाबाग डैम जे कतन नथो ठही सघे। जेके ॻाल्हि करे थो कालाबाग डैम जी, तां सम्झां थो सिंधी माण्हुनि जी अंदर खे मजरूह करण जी कोशिशि कई थी वञे। अहिड़ियुनि पॉलिसी सां गुरेज़ करणो पवंदो, अंदरि अवाम वटि वञणो पवंदो, अवाम सां ॻाल्हाइणो पवंदो, अवाम दोस्त पॉलिसियुनि खे अख़्तियार करणो पवंदो। ऐं जीअं मिसाल ॿियनि सूबनि में जीअं PTI जी पंजाब में KPKM हुकूमत आहे, उते रोल मॉडल हिकिड़ो थी परफॉर्म कनि, उते उहा परफॉर्मेंस हिते बि ॾेखारींदासीं, हिते बि ईअं फोकस कंदासीं। ऐं हिते अची खान साहब जे रहंदो अची तव्हां सम्झो त हिकिड़ो वॾो इम्पैक्ट पवंदो। ऐं उन खां ओवरऑल बि तव्हां अगरि ॾिसो त हिकिड़ी ओवरऑल न्यूट्रल थी अगरि पाण ॻाल्हायूं त ओवरऑल पीपल्स पार्टी जे दोस्तनि खे बि इन शइ ते सोचणु खपे त 12-14 सालनि खां वठी हुनजी सूबे में हुकूमत आहे ऐं सही। हू परफॉर्म कोन था करे सघनि। इवन जे ॿी हिते ओवरऑल ॾिसो 2 पार्टी सिस्टम हुजणु खपे, त माण्हुनि वटि हिकिड़ो ऑप्शन हुजणु खपे प्रॉपर, त जे PTI जा दोस्त परफॉर्म नथा कनि त माण्हू पीपल्स पार्टी ॾे वञनि, जे पीपल्स पार्टी जा दोस्त परफॉर्म नथा कनि त माण्हू PTI ॾे वञनि, जे ॿई नथा परफॉर्म कनि त माण्हू नवाज़ लीग वञनि। जमहूरियत जो हुस्न बि इहो आहे त असीं खुली इख़्तिलाफ़ करियूं, खुली ॻाल्हायूं। जीअं हींअर एजाज़ साहब चयो त कुझु दोस्त PTI में बि आहिनि, जतोई साहिबान थी विया, बेटे वारा अरबाब साहब थी वियो, थर वारो, या जेके अमीर बख्श भुट्टो साहब थी वियो, असांजो दोस्त आहे ॿाहिरनि जहिड़ो, उहे थी विया। उहे जेके सिंध दोस्त पॉलिसीज़ न आहिनि त उन्हनि ते खुली इज़हार कनि था, हालांकि उन्हनि जी पार्टी पॉलिसी जे बरक्स आहे। तव्हां चवंदो इहा हिकिड़ी जमहूरियत जो हुस्न आहे, असांखे उनजो खुली इज़हार करणु खपे। ऐं असांखे पंहिंजे इतादनि खे, पंहिंजे लीडर खे इन शइ ते क़ाइल करणु खपे त अलबत्ता ही पॉलिसीज़ माण्हुनि जे असांजे पार्टी जे फेवर में कोन्हनि। बाक़ी जे ठीक। रुॻो ॻाल्हियूं करणियूं आहिनि टीवी ते वेही त उन सां गवर्नमेंट त कान ठहंदी, ॿीणो असांजो मादी खां बि बुरो शक्ति। ठीक है शरद साहब, जलसों से इम्पैक्ट तब तक नहीं होगा जब तक वो अवाम दोस्त पॉलिसीज़ ना हो। अग्री करेंगे आप, क्या कहेंगे? देखिए, मैं 2-3 चीज़ें सवाल हैं मेरे भाइयों ने उठाए, मैं उनका जवाब आपको दे दूँ। पहली बात तो ये कि जब इलेक्शन आने लगते हैं तो एक ख़ास तबका है जो कालाबाग डैम को ऊपर करने की कोशिश करता है कि मरसू सिन्ना डेसू या और जो इश्यूज़ को खड़ा करता है। कभी भी खान साहब ने ये नहीं कहा कि सिंध की आवाम की मर्ज़ी के ख़िलाफ़ कोई मंसूबा बनेगा। ठीक। पहले तो ये जहन में रख लें। और आपके टीवी के तवज्जुह से मैं पूरी सिंध की आवाम को कहना चाहता हूँ, सिंध के फ़ैसले सिंध की आवाम करेगी। सिंध में ये अब मैं ये समझता हूँ कि ये कुछ दानिश्वर जो अपनी मर्ज़ी की दुकान चलाना चाहते हैं, कुछ सियासतदान दुकान चलाते हैं क्योंकि उनको वोट चाहिए होते हैं, तो सादा और जो बेचारे मासूम लोग हैं उनको गुमराह करने की कोशिश करते हैं। लेकिन अब सिंध की आवाम बहुत बाशऊर है, सोशल मीडिया का दौर है, सबको पता है ये चीज़ें अलग है। देखिए, मैं आज आपके प्रोग्राम में कहूँ कि कालाबाग डैम बनना चाहिए लेकिन सिंध की आवाम की मर्जी से बनना चाहिए। अब इसमें से ये क्या निकाल देंगे, कालाबाग डैम बनना चाहिए और सिंध की आवाम की मर्जी को अलग कर देंगे, तो ये प्रोपेगेंडा शुरू हो जाता है। इसको कहते हैं हाइब्रिड वॉर। ये एक ये चीज़ हो गई। दूसरी सबसे इंपॉर्टेंट चीज़ ये है कि जो भी दुनिया का ये असूल है, देखिए मैं इस वक्त किसी बंगाली की किसी भी ज़बान की बात नहीं कर रहा। जो बंदा इधर पैदा हो गया है और वो 50 साल का है, तो ठीक है, कोई एक कानून बनाए सब मिलकर कि उसको आप ID कार्ड नहीं देना चाहते तो कुछ तो आइडेंटिटी देंगे ना, उसकी वजह क्या है। अब ये प्लीज़ ये इंपॉर्टेंट पॉइंट है, मेरी आइडेंटिटी नहीं होगी ना, मैं अपने सिंध सूबे को, अपने सिंध के शहरों को नुकसान पहुंचाऊंगा, मैं वारदातें करूंगा, मैं चोरी करूंगा, मैं डकैती करूंगा। या तो ऐसा कानून बनाएं कि उनको उठाएं और इनके मुल्क भेजें, नहीं है तो एटलीस्ट इनको आपने गिनना है, डेटा में करना है। अच्छा, दूसरी चीज़, इस पे तो ये बोलते हैं, सेंसस पे क्यों नहीं बोलते? सिंध की आबादी कम दिखाई गई, कराची की आबादी आधी दिखाई गई, तो क्या कराची सिंध का हिस्सा नहीं है? कराची के साथ जो जुल्म हुआ तो वो उस जुल्म का कौन होगा? हमने सेंसस अप्रूव किए, हालांकि दुनिया पाकिस्तान के अंदर हमेशा 18 साल 17 साल 19 सालों में सेंसस होता था, हमने 2.5 साल में अप्रूव करके सितंबर से स्टार्ट होना था, अब इन्होंने 4 महीने डिले कर दिया है। अब पीपल्स पार्टी की कोई आवाज़ नहीं आ रही है, इनके किसी इत्तेहादियों की आवाज़ नहीं आ रही है कि जब गिनना कम कर दोगे सिंध की आवाम को तो ये तो सबसे बड़ी दुश्मनी है। ठीक। और चौथा ये कि इतनी मेरे दानिश्वर भाई ने इतनी बातें की PTI के बारे में 3.5 सालों में, जितना हमने सिंध में काम और 14 जो अजला पे काम किया, असद उमर साहब गए, FIS सेंटर जो हमारे हाथ में थे, आफ्टर 18 अमेंडमेंट जो सिंध के महकमे पीपल्स पार्टी के हाथ में थे, खुदारा 15 साल में तो आपके टीवी के प्रोग्राम खत्म हो जाएंगे। ठीक शरद कुरैशी साहब, आपके सारे पॉइंट्स आ गए। और मेरे ये मैं पास आपको बता टाइम दूं, आखिरी जितना मिनट यंग है। तबका है ना इस वक्त, जितने हमारी यंग जनरेशन आ रही है बच्चों की, सही, जो नौजवान है, हमारे जवान है, इस वक्त मैं आपको बता दूं सिंध के अंदर PTI आ चुकी है। और खान साहब के जलसों में आप देखिएगा कि किस तरीके से इंशाल्लाह आवाम निकलती है और वो
सिंध की आवाम होगी, हम बाहर से या उनको ठीक, बसों में और एक पैसे देके आखिरी नहीं मिनट, लाते, क्योंकि वो आवाम आज अपनी साहब मर्जी तो से आती हमारे है। साथ नहीं, हमसे राब्ता मुनक़ते हो गया है। एजाज साहब, अवां जो फाइनल कमेंट। ॾिसो मैडम, मां सम्झां थो त सिंध के जेके इशूज़ आहिनि उहे जेकॾहिं ही हमरा चए थो त असां सिंध में घणो कुझु कयो आहे, उहो को आङुरियुनि ते ॻणण जेतिरो को एतिरो मनसूबो ॿुधाईंदो त सिंध जे लाइ असां ही 3.5 सालनि में ही कयो आहे असां। इहो सिर्फ़ु ॻाल्हियूं करणो त असद उमर साहब हीअं कयो, इमरान खान साहब हीअं कयो। सिंध में 41 अरब रुपयनि जो एक प्रोग्राम रख लें इसके ऊपर, मैं ले आऊंगा कि हमने एज अ फेडरल गवर्नमेंट क्या क्या काम किया। ठीक है एजाज साहब, थोरो मुख़्तसिर कजो, टाइम असां वटि सफ़ा घटि आहे। जी, चवण जो मक़सदु इहो त उन्हनि मनसूबनि उहे जेके तरक़ियाती पैकेज हुआ उहे केॾां विया, उन्हनि ते केतिरो फ़ीसद कमु थियो। कराचीअ जी ॻाल्हि कनि था, कराचीअ में आदमशुमारी घटि, कराचीअ जी आदमशुमारी जेकॾहिं घटि या वधि हुई, सिंध गवर्नमेंट जो बि इशू हुयो, एमक्यूएम जो बि इशू हुयो। एमक्यूएम छाकाणि त हुनजी इतिहादी हुकूमत हुई, एमक्यूएम जे सख़्त इतिहाद खां पोइ हिननि आदमशुमारी जो वरी जो हिननि ऐलान कयो त आदमशुमारी कीअं कराई वेंदी, उन ते अञा अमल त आमद न थियो आहे। सो इहो चवणु त असां सिंध जे लाइ या कराची जे लाइ, सॼी सिंध जे लाइ, कराची समेत उन में घणो कुझु कयो आहे, त इहो ॿुधाइनि त कयो छा आहे उन्हनि, को हिकिड़ो प्रोजेक्ट अहिड़ो ॿुधाइनि त असां ठीक है एजाज साहब, इन ते हिकिड़ो वरी अलॻि प्रोग्राम थी सघे थो, या डिबेट असीं कंटिन्यू रखंदासीं, फॉलोअप ज़रूरु प्रोग्राम रखंदासीं। अॼोके प्रोग्राम जो वक़्तु पूरो पियो थिए। अवां जी वरी महिरबानी, अवां वक़्तु कढियो ऐं गुफ्तगू में शामिल थियो। मखदूम मोहसिन साहब, आजिज़ धामरा साहब और नाज़रीन से गॾु मौजूद हुआ। शहजाद कुरैशी साहब, आपका भी बहुत शुक्रिया, आपने वक्त निकाला आज के प्रोग्राम के लिए। नाज़रीन, प्रोग्राम में थियल गुफ्तगू अवां ॿुधी पंहिंजे फीडबैक असांखे ज़रूरु आगाह कजो। सुभाणे वरी अवां सां मुलाक़ात कंदासीं सेम टाइम ते, नए मौज़ू नए महिमाननि सां गॾु। तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।